ए हरय संगवारी हो मोर पापा, एदे चाय पिए बर बैठे हे सुत उठ के। अउ एती अम्मा कंघी करत हे। कुछ बोलबे पापा, दू शब्द? चाय ला जल्दी दे दादा, चाय टाइम हो गे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं माधवी साहू, मोर चैनल म आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, कइसे हव आप मन? बढ़िया बढ़िया हव ना? मैं भी बढ़िया हव। अभी बजे हे सुबह के 11 संगवारी हो, 11 बजे हे अभी। अउ मैं ह हवं अपन मइके म। तो बहुत दिन बाद मैं ब्लॉग बनाए हव संगवारी हो। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल म 500 सब्सक्राइबर कंप्लीट हो गए, त ओखर लिए दिल से धन्यवाद। मोला इसने सपोर्ट करहू अउ आगे बढ़ाहू संगवारी हो। अउ जल्दी से जल्दी 1000 सब्सक्राइबर करव संगवारी हो, मोला भी सपोर्ट करव, आगे बढ़ावव। तो चलो आज के वीडियो ला स्टार्ट करथन। तो संगवारी हो, आज मैं मिलात हूँ आप मन ला अपन अम्मा से। ये देखो मोर अम्मा, जय जोहार के अम्मा। जय जोहार संगवारी। कहाँ जात हस? अउ गणेश भगवान ला चढ़ाए जात। चल त अभी अम्मा जात हे संगवारी हो गणेश भगवान में चढ़ाए ला। जोड़ रे चावल मत। ले जोड़ जल्दी। तो अभी घर म कोनो नइ हे संगवारी हो, सब झन घूमे ल गे हवय। हमर घर म मोर दू झन भाई, मोर ले छोटे छोटे, मोर पापा अउ मोर दाई अउ मोर अम्मा, अतके झन रहिथे संगवारी हो। सब झन आवत जाही अउ मैं मिलात जाहूँ आप मन ला। तो आप मन वीडियो म बने रहव। अउ ए हरय हमर पड़ोसी नोनी। का खाथस नोनी? फिर आ गए। बस ए दे। ए तनु, ए दे, ए हरय मोर बेटी, ए तनु, खड़ा हो। चल बोला, का करत हस? हैं? नहाए नइ हस का ते हो? नहाए। त नहाए कस तो नइ दिखत, देख तो तोर बाल कइसे दिखत हे। अउ ओती मोर बेटा। गणेश भगवान में जात हस नोनी? नइ जात हस। नइ जात हस? जात हस। नोनी वो, का खात हस बता दी। तोर का नाव हे? का नाव हे बता दी तोर? रूपांशी कह दे। रूपांशी नहीं, रूपांशी। का नाव हे तनु? रूपांशी। रूपांशी। अउ तोर का नाव हे? तनुश्री। तनुश्री। स्कूल जाथस? नइ जाच। चलाथस आयु? गाड़ी। ट्रैक्टर। तहूँ जाबे नोनी अम्मा संग? हाँ। भिंडी नइ रख लेते। जावा जल्दी। आज तो ठंडा होही का ना? तो इति बर आ गए अम्मा ह चढ़ा के संगवारी हो। अब खाना पीना बनाए के तैयारी चलत हे। का सब्जी बनही आज? कलेरा, छोटे कलेरा के सब्जी। देखो, इति बर आगी जला डरिस। का करेला? बरमसी करेला। बरमसी का बरमसी? छोटे करेला बरमसी। छोटे करेला। बारी के हरा संगवारी हो ए ह। कलेरा अउ आलू बनही आज। मोबाइल नहीं मिला बेटा। एती बर हमर खाना पीना बन गे संगवारी हो, सब झन के खवई चलत हे। एती बर दाई खावत हे, कुछु नहीं। तो अभी हो गए हे शाम के टाइम संगवारी हो, 3-4 बजत होही अभी। खाना पीना खाए के बाद मैं सो गे रही हूँ, अभी सो के उठत हूँ। तो अब चाय पानी पीबो। अउ एती बर बैठे हे पापा हा। ए हरय संगवारी हो मोर पापा, एदे चाय पिए बर बैठे हे सुत उठ के। अउ एती अम्मा कंघी करत हे। कुछ बोलबे पापा, दू शब्द? चाय ला जल्दी दे दादा, चाय टाइम हो गे। एती चाय बनत हे। चल निकाल। कोन चाय में अतका कना मत धर के पिया। छोटे गिलास के निकाल लेना। टोस। कहाँ जैसे? शिव गंगा लेखी का? तो अभी मैं ह करत हूँ अपन तो आज हमर घर बनही तिनपनिया भाजी के सब्जी। देखो संगवारी हो, दाई टोर के ला हे, एला सुधारत हवं मैं ह। एती बर टीवी चलत हे। अभी लगावत हे संगवारी हो अम्मा ह मिर्चा बारी म। लगात हे धुन पानी डारत हे अम्मा? अउ एती बर कत्ता सुंदर सुंदर अम्मा भांटा लगाए हे। एती मिर्चा हे, आधा मिर्चा लगा डरे हे, अउ लगाही। एती पपीता के पेड़ हे, देखा संगवारी हो कतका फरे हे। कलेरा तक फरे हे, देखात हव आप मन ला बड़े कलेरा। ये देखा उरमी उरमी हे, ये दउच। ओ दोती अउ फरे हे। एती बर बिही के पेड़ हे। खीरा नइ फरे का। ये पूरा खीरा के नार ए संगवारी हो, लेकिन फरे एको ठो नइ हे। ओती अम्मा मिर्चा लगावत हे। देख तो अम्मा, दो भांटा फूल गे हवय। दे छोटे भांटा, देख तो। ये दे फूल गे हे। सब्बो पूरा फूल गे। कैसे छोटे छोटे में फूले हे हव? आय? कोन छोटे भांटा तोरे? तै का खोजत हस कृष्णा? खीरा कति नार रे, खीरा के रे। हमरो नी फरे, हमर ल तनु बितिया बितिया ल टोर दे। हाँ। नइ फरे तनु, हमर ल त सब ल बितिया ल टोर के खा देथच। कहाँ ल फरही? अभी का खाथच तनु? देखा का खाथच? खउआ। का खउआ हे? हाँ देख, का बोलथे एला, का नाम हे खउआ के? का नाम हे? बोरा हे। हैं? बोरा हे। केचप कटोरी। केचप कटोरी। केचप कटोरी। तोर का नाम हे बता दे, ओतका भी बताए हे ना? तनुश्री। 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 हौ। तू खान ना था तू? यू ह दामापुर गे हेवय अभिषेक संग। नइ जानव का ले ल गे हे अभिषेक संग। अतका खीरा के नार हे, लेकिन एको ठन नइ फरे। पूरा सेमी के नार मन एदे चढ़ गे हे। कलेरा, ए कलेरा नइ फरे, तो फरे हे। ए तरफ भुट्टा लगे रहिस हे संगवारी हो, सब लोग जात रहिस, ये खाली हो गे हे। अभी मैं पूरा मिर्चा लगा हे। ये दे का दू ठो भुट्टा के पेड़ बचे हे, तेला पूरा मिट्ठू मन खाए हे दे। अउ एती बर टमाटर लगा हे। ये देखो टमाटर। एती अम्मा मन के मंदिर। एती बर अउ सेमी ढेखरा हे दे। ओती बर बिही के पेड़ हे, नारियल के पेड़ हे अउ आमा के पेड़ हे। ये देखो मंदिर भोलेनाथ के। एमे लगाए हवय थोड़ा बहुत भिंडी। देखो बिही पूरा झर गे, बहुत फरे रहिस हे। का खाथस पापा? तो संगवारी हो, मोर आज के छोटे से वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, अउ मोर वीडियो अच्छा लगिस होही तो मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे ल झन भुलाहू संगवारी हो। वीडियो ला पूरा देखू, वीडियो अच्छा लगही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर जरूर से झन भुलाहा। तो अब मिलबो एक अच्छा से नया व्लॉग मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे।